लेकिन सब्जी मिठाना चाहिए, नहीं ते। अरे दादा रे! देख एला। संगवारी हो, पहली एला देखाओ। Oh my God! Wow! बोहार भाजी, कतना दिन के शौक से मंगात रहे संगवारी हो, लाबे जी, बोहार भाजी बनाबो ऐसे कहिके। त एहा लायच नहीं रहिस हवे। मोर गाँव जवई के मारे एती तेती हो जात रहे हन, त नहीं ला रहिस संगवारी हो, आज तोड़ के लाना थे। कहाँ लाए हो जी? मैं नहीं बताऊंगा। जंगल ला लाहन जी, उहें पेड़ रहिस, बड़े जान पेड़ रहिस ना, ओकरे टीप में चढ़ के ना मेह तोड़ के नाने तोर बर संगवारी, अबड़े शौक मरे। खाओ माँ कसम। दद्दर तोर झूठ। क्या हुई? अपन झूठ बोलबे जी। ते हो तोड़ के लाने होबे पेड़ ला, मोला यकीन नहीं होते। संगवारी हो, ये पेड़ में चढ़े नहीं सके। छोटे मोटे पेड़ के बात अलग है, वहाँ बड़े पेड़ में बिल्कुल रिस्क नहीं लेने का, पता है? तो बिल्कुल यकीन नहीं है, ये पेड़ में चढ़े नहीं सके। बता सही। गजब बेइज्जती है। काकरो जा टोरवा रहे हन, तोला भाजी से मतलब है नहीं। भाजी से मतलब त मैं टोर के लाने हो कहा इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? हे तोरे चाचा जी हा आदरणीय हमारा। अच्छा। कोई भी टोर रहा है, मैं लेगे हंव, चल तो गा टोर देबे, कनिक नहीं चढ़ सकों, टोरे नहीं, अब तोर शौक पूरा होगे नहीं। शौक तो पूरा बात तो सही है। लेकिन ये नहीं टोर के लायस ना। हाँ, नहीं लाया तो का हो गया? समझ रहे हो? मैं नहीं लाया, नहीं लाया, और लेकिन सब्जी मिठाना चाहिए, नहीं ते। अरे दादा रे! देख एला। नहीं मिठाही त कैसे कर लेबे, ले बता तो। कैसे देखूं मैं? खत्म। कैसे करूं? पेड़ में चढ़ नहीं सके। बाय बाय, मोला। टाटा, गुड बाय, डंडा में गया। अमर के टोरहूं जी तीर में। क्या बात है सर, ये मिठाई। मैं मेहनत करके टोर के लाहूं त नहीं मिठाही। हाँ, अभी सही बोले। बिल्कुल रिस्क नहीं लेने का। चल संगवारी हो, त मैं हा एकर रेसिपी दिखाहूं अगले वीडियो में। अगले वीडियो में सब भाजी ल निमार लेथों मैं। बाय बाय।